जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 21 तारीख, 4वो महीना, एप्रिल 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर कळस मूर्ति स्थापन भजन कीर्तन कार्यक्रम, गुरुसिंग तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि जयराम चव्हाण, नरसिंगपुर तांडा, तालुका औराद, जिल्ला बीदर, कर्नाटक। धन्य आज धन्य वेगो संतेरो दर्शन। तमार हमार भेटे भाटी वे सरू। आजेर दन मात्र निमित्तेरो छ भिया। नित्य आणि निमित्त केमलेच सतत 7 दनेरो सप्तारो कार्यक्रम। आदिमाया शिवशक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली, चराचरे वास करेवाळ। आदिमाया ओर मूर्ति स्थापना आणि कळस रोवणेरो निमित्त लगातार या सुंदर नगरी राजी भारेर पामण मूर्ति सारू 7 दन बितन चलेगे, आठवो दन लागो। ई कार्यात्मेती अतरा सुंदर घडोच करताणी हमेन भी थोडा आमंत्रण आयो। आदिमाया शिवशक्ति सेवा भायार दर्शन लिया जी काई पामण भारेर आये, या सुंदर नगरीरो हमेन थोडा प्रसादेरो लाभ लिया करन। तमार आदिमाया शिवशक्तिर आणि तमार या सुंदर नगरी तांडेवाळेर आशीर्वादेती मात्र तमार ये मंडळे मंडपेर माई, सेवादासेर मंडपेर माई भजन रूपी सेवा करे सारू थोडासा टाइम मळो छ, मोको मळो छ करताणी भजन रूपी सेवा करेर छ। आदिमाया शिवशक्ति पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊलीर नाम लेताणी तमार मात्र ये मंडपेम बेटे जेर चरणेर सेवा, भजन रूपी चरणेर सेवा करा, भजन रूपी चरणेर सेवा करे सारू। एर माई वेडे वाकडे शब्द वेजाय। खरे शब्द तमारे पदरेर माई, लबाडी शब्द हमारे पदरेर माई देताणी, पदर पसरत खोळो मारताणी, आदिमाया शिवशक्ति पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊलीर नाम लेन तमार चरणे सेवा करा। सेवालाल महाराज की। रूडी आजो रे सेवालाल, रूडी आजो। रूडी आजो रे सेवालाल, रूडी आजो। ए, तारो सेंभला रेगो भांदन लेजो। तारो सेंभला रेगो भांदन लेजो। ए, रूडी आजो रे सेवालाल। हो, हो, हो। सेवालाल महाराज। तो ये सुंदर नगरी पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊलीर गुरसिंग तांडेर नायक कारभारी नसाबी हसाबी डायसाणे ये सुंदर नगरी नायक कारभारी वडीती आपणेन मान सन्मान, शाल टोपी शाल सेलारो सन्मान मळो और साथोसाथ 101 रुपयारो पारितोषिक आयो। आपणेन मानधन आवगो। पारब्रह्म जगद्गुरु संत सेवादास माऊली जस आंबा आंबलीर घेरी छाया रिय, वस ये सुंदर नगरी पर आदिमाया शिवशक्तिर छाया रिय करताणी ओ सेवा भायान प्रार्थना करताणी भजन सुरुवात करा, सुरुवात। रूडी आजो रे सेवा भाया, रूडी आजो। तारो सेमला रेगो भांदन लेजो। लेजो, लेजो। जते ताणी हमार समाजेर माई अवतार लेन आयसनी। आओ। वते ताणी हम मात्र तोन हाक मारे बिना रेवाळ छेनी। छेनी, छेनी। मोतीवाळा। आओ। तारो सेमला रेगो छे। भांदन लेजो। भांदन लेजो, भांदन। लेजो। रूडी आजो रे सेवालाल। रूडी आजो। मोतीवाळा। हाव। अतराज कोनी। घणो छ। तारो खडाव रेगो छ लार। कालन लेजो रे। तारे खडावर मात्र। हाव। खोळा खोळार माई गोरमाटी समाज। हा। तारो मंदिर भांदन। हा। मंदिरेर माई सेला। सेला, सेला। मंदिरेर माई सेमला। हा। मंदिरेर माई तारो खडाव मेलन तार खडावर पूजा करे छा। करे रे, करे। करतानी तोन आणू लागे, आणू ज। आणू लागो। करन ओ सेवा भायान बलामा, सेवा भायान। बलामा। जय जगदंबी अंबा भवानी, आजो नी, आजो नी। ए, जय जगदंबी अंबा भवानी, आजो नी, आजो नी। ए, जय जगदंबी अंबा भवानी। ए बोल भाया बोल। रात दन तारी वाट जोवानी। ए नगरी पर जय जगदंबी। ओ हो हो। तो जय जगदंबी अंबा भवानी, आजो नी, आजो नी। ये चालू विषय पर हमारो संजू लता वंदर वडीती 101 रुपयारो पारितोषिक आवछ। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। जय जगदंबी अंबा भवानी, आजो नी, आजो नी। प्रार्थना किदे सुंदर नगरीवाळ। किदे, किदे, किदे। प्रार्थना किदे, कैक दनेती डॉक्टर रामराव बापूजी समाजे ये खोळा खोळार माई आताणी। हाव। बापू आत नारळ फोडन चलेगो। चलेगो, चलेगो, जना गुडी भंदगी। जना? हाव। प्रार्थना किदे आदिमाया शिवशक्तीनी, माता माऊली। हा। तू कना आईस हमारे माई। हाव। कना आईस हमारे नगरीर माई। हा। करताणी नोंद प्रार्थना किदे करताणी। किदे। आज माता माऊली ये नगरी वसगी, नगरी माई आज। जय जगदंबी। जय जगदंबी। ए सारी जगेन किदी स्थापन। तारे बिना याडी हालनी पान। ए नगरी पर जय जगदंबी। सारी जगेन किदी स्थापन। हा, किदी, किदी। तारे बिना हालेनी पान। हालेनी याडी पान। माता माऊली, हाव। जग निर्माण करमेली जको छ। करमेली। ओरे बिना पान हालेनी। हालेनी, हालेनी। करन आज याडी। हा। ये सुंदर नगरीरो काळेर नायनाट करे सरू। हाव। नगरी वसगी, नगरी मा। वसी। जय जगदंबी। ओ मासो मेरी जोत लगाई। जळ थळ पाणी मा जोत लगाई। ए जगदंबी। ओम सोमेर जोत लाई। लाई, लाई। जळ थळ पाणीर माई जोत लगाई। याडी। हाव। सारी सृष्टी निर्माण किदी करताणी। किदी, किदी। लक्ष्मण, शांताबाई लक्ष्मण, वो बाई भिया सामती 51 रुपयारो पारितोषिक आगो और साथोसाथ वाचू और दोंडाबाई तर्फे 5151 रुपयारो पारितोषिक आवच। वो दिन एकेकाती पारब्रह्म जगद्गुरु संत सेवादास माऊली, जसा आंबेर घेरी छाया, वस आदिमाया शिवशक्तीर छाया रे सेवालाल। जना याडी मात्रम सारी ओर याडीरे हातेर माई खेळ छ। खेळ छ। याडीर हातेरो खेळ छ करतानी। हा, खेळ छ, खेळ। आज ये सुंदर नगरीर माई, हा, याडी आतानी वसगी चुको छ। वसगी चुको छ। करो याडीन वंदन करा। करेरो, करेरो। जय, जय जगदंबे। संत शिरोमणी सेवादास माऊलीन याडी जन्मेन लाई भिया। लाई, लाई रे वाघ। गोरमाटी समाजेर कुळ जागृत किदी। किदी, किदी। गोरमाटी समाजेर सारू देव कोनी र। कपाळ टकेन देव छेनी। छेनी, छेनी। आदिमा शिवशक्ती, शिवशंकर भगवान चिंता पडगी। पडगी महाराज। सेवा भाया, पवित्र कुळ देखतानी शिवशंकर भगवान भीमा धरमणीर घरेर माई अवतार लेना, अवतार लेना। आयो। करताणीन याडी ऊ चलावच, आपण चालाचा। याडी चलारीच करन आपण चालरेचा। चालरेचा। याडी बोलारीच करन बोलरेचा। बोल रे, बोल रे। याडी बसारीच करन बेसरेचा। बेसरेचा। याडी खरारीच करन खारेचा। खारे, खारे। खेळ याडीर हातेर। याडीर हातेर छ, याडी रोज।